मैं चाहता हूँ कि आप सबो झन बिल्कुल जाके देखो, दंतेला करके मूवी होवइया हवे। क्यों है चरचरी का पानी लाल? चरचरी की रहस्यमयी कहानी। मैं बचपन से इस कथा को सुन रहा हूँ, लगभग 100 साल से ऊपर की ये कहानी है। आँखी में लाल पानी निकलता है, पीने में अच्छा नहीं लगता है, कीटाणु कीटाणु पूरा। जो बाबा से जागृत नहीं है, हाँ। पहाड़ से है। युवा चुड़ैल लोगों को मार देती के कारण रक्त रंजीत भूमि होते होते वो लाल भूमि हो गई। लाल पानी हम लोग बचपन से ही देखते आ रहे हैं। मैं एकदम लाल पानी निकलता है। छत्तीसगढ़ के जिला बलरामपुर में एक छोटे से गांव है चरचरी। अउ ये चरचरी में बरसों से लाल पानी के बसेरा है। जेमा लाल पानी के परछाई अउ परेतिन बताई जाथे। वही विज्ञान समझाए के कोशिश करथे, लेकिन दंत कथा के हिसाब से वहाँ कुछ और ही बताए जाथे। उस ग्राम पंचायत बभनी का सचिव भी रहा हूँ सर। उस समय आश्रित ग्राम चरचरी थी। वह चरचरी गूगल मैप के किसी नक्शे पर नहीं है। और दतेला नाम की वहाँ एक चुड़ैल रहती थी, ऐसा दंत कथाओं में प्रचलित है। बुजुर्गों द्वारा भी बताया जाता है कि वह चुड़ैल लोगों को मार देती थी। अच्छा। जिसके कारण रक्त रंजीत भूमि होते होते वो लाल भूमि हो गई। लाल पानी भी आना शुरू हो गया। अभी कई जगह पानी आ भी रहे हैं, लेकिन उसको काफी कुछ ग्रामीण और लोगों द्वारा बंद भी कर दिया गया है। जी। तो ये पुरानी दंत कथा तो है सर, अब कितनी सत्यता है यह अलग है। वो सुदूर ग्रामीण अंचल चरचरी गांव है, जो आज भी गूगल के नक्शे पर नहीं है। नहीं, नहीं, हमने कल देखा, कल बहुत जद्दोजहद करके रात के करीब 7 बजे हम लोग वहाँ पहुँचे। जी। कुछ ग्रामीणों का कहना ये भी था, जो आसपास के गांव से, जैसे हम लोग वहाँ पूछते जा रहे थे हाँ, कि चरचरी कहाँ है, बभनी है। हाँ, तो लोगों का कहना ये था कि रात हो गया, शाम हो गया, तो वहाँ जाना ठीक नहीं होगा। जी। क्या आज भी इस तरीके की बातें वहाँ प्रचलित है कि आज भी, मतलब, किसी भूत प्रेत का साया उस गांव में रहता है? जी, है सर, है, ऐसा है, लोगों का मानना तो है। भयभीत रहते हैं। ऐसे भयावह जो जंगल झाड़ी वाले जगह हैं, वहाँ नहीं जाते। लेकिन ऐसा देखा नहीं गया है, एक कथाएं हैं। और भय तो रहता ही है सर। बिल्कुल। तो ये जो लाल पानी है, जी। जैसे कि आपने बताया कि इसको हम दंत कथा से जोड़ के देखते हैं। जी, जी, जी। ठीक है, दंत कथा तो एक अपना एक अलग हिस्सा है। जी। लेकिन लाल पानी की समस्या क्या आज भी बनी हुई है वहाँ? हाँ, है सर। आखिर सच का है तो जानो आप मन पूरा बात। जैसे कि आप मन के हम पहले ही बता चुके, छत्तीसगढ़ के जिला बलरामपुर के एक छोटे से गांव में चरचरी नामक एगो गांव है और एमे लाल पानी के बसेरा बहुत पहले से, वर्षों से ही चलत आथे। लेकिन जब ये सब चीज ला समझाए के विज्ञान के पारी आथे तो समझाए के कोशिश करथे कि भूत प्रेत के नाम ये दुनिया में ऐसे कुछ चीज नहीं है। बोरिंग कराया था 3-4 साल पहले। जी। और दो तीन पॉइंट भी कराए। कुछ लोग में तो नहीं निकला, कुछ में जैसे पानी निकलता है, उसमें से लाल पानी निकलना शुरू हो जाता है। जी। तो हमने उस पानी को लेके शायद ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर के पास भी लेके गए और वहाँ चेक भी करवाए लैब में, तो उसमें फ्लोराइड की मात्रा ज़्यादा मिली। तो वो पीने योग्य नहीं है, इसलिए हम लोग उस नल से पीना बंद करवा दिए बच्चों को। जी। लेकिन वही दंत कथा के हिसाब से बात करे जाए तो दंतेला के परेतिन, मतलब लाल पानी के परेतिन, परछाई, ये सब चीज ला बताए जाथे, जो कि बुजुर्ग मन, जेमन पहले ओमन पीढ़ी दर पीढ़ी ओमन कहानी ला सुनते आवत हैं अउ बहुत जन गांव ग्रामीण क्षेत्र के ये सब चीज ला, बात ला भी मानथे। ये जाहिर सी बात है संगवारी मन, जब ग्रामीण क्षेत्र में ये सब बात घटना होथे तो सबो झन भूत प्रेत अउ देवी देवता ला माने बर पीछे नहीं हटथे। आप मन के बता दो संगवारी मन, छत्तीसगढ़ के जिला बलरामपुर एगो छोटे से गांव चरचरी नामक एक ठन गांव है अउ एमे लाल पानी के बसेरा है। एकर खोज, आखिर सच्चाई का है, एकर खोज करते हुए, रिसर्च करते हुए कुछ झन लोगन मन वहां पहुंचिन अउ उन बातचीत करे के कोशिश करिन, आखिर सच्चाई का है, एकर पीछे रहस्य का है, ये चीज ला दिखावा है या फिर सब झूठ है या फिर सच्चाई का है। अगर मैं चरचरी गांव कर बात करूं तो यह जंगल से घिरा हुआ, जे बीच में एक ठन बस्ती है, तो यही गांव का नाम हवे चरचरी। अउ एमे लाल पानी के बसेरा है। हालांकि हर जगह लाल पानी नहीं निकलथे, लेकिन बहुत जगह लाल पानी के बसेरा है। जैसे कि वहां के कुआं या फिर बोरवेल, हमन कहीं के भी बात कर लेथन, तो ओमे अगर पानी साफ भी दिखत है, अगर कुछ बर्तन में रखे जाए तो पूरी तरह से और लाल हो जाथे, ऐसे ओमन कर मानना है। रात भर अगर घड़ा में रख दे तो पूरा घड़ा भी बर्बाद हो जाई, और कोई बढ़िया बर्तन में रख दे तो वो भी बर्बाद हो जाई। अच्छा। लाल। मतलब लाल पानी की जो कहानी सही है। हाँ, सही है। हाल ही में अभी जब चरचरी गांव के खोज और रिसर्च के दौरान निकले रहिन आखिर वहां के सच्चाई और रहस्य का है, ऐसे कह के तो वहां के कुछ बुजुर्ग मन से पता चलिस कि वहां सालों पहले, मतलब, एक चुड़ैल रहत रहिस, जे लोगन मन के मारत रहिस, जेकर सेती पानी भी लाल हो गिस, ऐसे मन कर मानना है। तो मन का कहत हैं, आप मन भी देखा। चरचरी के उस रहस्यमयी कुएं के पास आ चुके हैं। पहले मैं आपको कुआं दिखाना चाहूंगा। कितने साल पुराना ये कुआं? बहुत साल का है। फिर भी? 65-70 से ऊपर होगा। अच्छा, और आज भी इसकी ऐसी मान्यता है कि इस कुएं में कोई जो महिला है जिसको मासिक धर्म हुआ है, अगर वो पीरियड्स के दौरान यहाँ के पानी को हाथ लगा देती हैं, छू भी देती हैं, तो यहाँ का पानी पूरी तरीके से खराब हो जाता है और कुएं से बाहर आ जाता है, ऐसा इनका मान्यता है। पूरी कहानी क्या है, इन्हीं की जुबानी सुनते हैं। क्या है इस कुएं के पीछे की कहानी? कुएं के पीछे की कहानी है ये कि महीना मासिक धर्म जब होती है, जी। तो कुएं में कभी बाल्टी नहीं डालने देते हैं, अचानक भी किसी प्रकार आ जाते हैं, छू देते हैं तो कुआं का पानी गोबर जैसे हो जाता है घुल कर, और उसको पूजा पाठ फिर लास्ट में करना पड़ता है। क्या कुछ मान्यता है कुआं के पीछे, आखिर ऐसा कुआं में है ये, नाग पंचमी के दिन इसमें नरियर फोलते हैं, सिंदूर चढ़ाते हैं। अच्छा, चरचरी में एक और मान्यता है कि पहले जो दंतेला नाम की प्रेत यहाँ आत्मा रहती थी, ऐसा कहते हैं, दंत कथा में भी हमने सुना है। वो भी एक कुआं से ही जागृत हुई थी। नहीं, कुआं से जागृत नहीं है। हाँ। वो पहाड़ से है। पहाड़ से है। हाँ। अच्छा, तो उस समय भी एक कुआं की कहानी आज भी हम पढ़ते हैं, कुएं से ही पूरी कहानी शुरू होती है दंतेला की। हाँ। वो किस तरीके की कहानी है? कहीं ना कहीं उससे रिलेटेड है ये? जो है, रिलेटेड है, जहाँ से उठा है, पहाड़ से पहले हुआ है, ठीक ना? हाँ। तो पानी जब भर जाता, वो पूरा पैक हो जाता बरसात में। अगर छू भी दिए ना, पूरा गोबर हो जाता है। सालों पहले दंतेला में चुड़ैल रहत रहिस, जे लोगन मन के मार देत रहिस, जेकर वजह से पानी मन पूरा लाल हो गइस। अउ ऐसे बताए जाथे हाल ही में कि वहाँ के पानी ला अब तक भी अगर कोनो बर्तन में रखे जाए तो पूरा बर्तन ही खराब हो जाथे, ऐसे वहाँ के बुजुर्ग मन के कहना है। अनसुलझी कहानी या फिर हवाबाजी, आखिर सच्चाई का है? दंतेला के आखिर सच्चाई का है, रहस्य क्या है? तो संगवारी मन, चला आप मन के यही बात ला थोड़ा बहुत रूबरू कराए के कोशिश करत हों सच्चाई से। तो जैसे कि विज्ञान के बारी आथे, आप मन के पहले भी बताए रहे, विज्ञान के बारी आथे तो पूरा छानबीन करथे, तो एमे क्लोराइड के मात्रा ज्यादा पाए जाथे, जेकर सेती पानी पीने लायक नहीं है, ऐसे कहथे। लेकिन दंत कथा में एक कहानी ला अनसुलझी के रूप में एला रखे गे हे। दंत कथा कुछ और ही कहथे, विज्ञान कुछ और ही कहथे, तो सब झन भ्रमित है। फिर दंतेला के रहस्य क्या है, यही सब चीज ला दिखाए गे हे। जो अभी हाल ही में एक ठन फिल्म आवत है दंतेला, एहर काफी डरावनी, हॉरर, भूतिया ए टाइप के फिल्म है। तो एहर 29 अगस्त 2025 के अवैया है। तो संगवारी मन, आप मन ए फिल्म के एक बार जरूर जाके देखू, तबे आप मन के दंतेला फिल्म के एकर रहस्य के बारे में पता चलही। मैं तो ए फिल्म के देखे बर जरूर जाहूं, लेकिन आप मन कोन कोन जाहू, ए बात ला कमेंट करके जरूर बताहू। आप मन के बता देंव मैं, दंतेला फिल्म सच्ची घटना ऊपर आधारित है, जो छत्तीसगढ़ के बलरामपुर जिला के एक छोटे से गांव चरचरी, ये गांव के पानी पहले से ही लाल है, जैसे रहस्यमय चुड़ैल या फिर परछाई, ये सब चीज ला फिल्म में दर्शाए के कोशिश करिन हे। तो आप मन ये फिल्म ला एक बार जरूर जाके देखू, काबर कि हमर छत्तीसगढ़ के पहला हॉरर भूतिया फिल्म, जे बॉलीवुड वाला नेक्स्ट लेवल के फिल्म बनिस हे, तो आप मन में से एक बार जाके जरूर देखू, तबे आप मन के लाल पानी दंतेला के एकर रहस्य के पता चल पाही। इन दिनों दंतेला फिल्म के काफी प्रचार प्रसार चलत है, सोशल मीडिया में काफी बात हर वायरल भी होवत है। लेकिन अगर दंतेला फिल्म के बारे में अगर कोई भी वीडियो या फिर कुछ चीज बनाए जाए तो काबर वायरल नहीं होवत है, मोके समझ में नहीं आवत है। काबर कि पहली बार हमर छत्तीसगढ़ में पहला हॉरर भूतिया फिल्म हवे, तो एला हमर छत्तीसगढ़ के पब्लिक दर्शक मन के सपोर्ट करना चाहिए, ये सब चीज ला बढ़ावा देना चाहिए, तबे तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री आगे ऊपर तक बढ़ पाही। जहां तक मोके लगथे, दंतेला फिल्म के सबो सिनेमा घर में ये फिल्म ला लगना चाहिए और सबो छत्तीसगढ़ के पब्लिक दर्शक मन ला ये फिल्म के दिखाना चाहिए। काबर कि सच्ची घटना ऊपर आधारित फिल्म पहली बार हमर छत्तीसगढ़ में बनिस हे। हालांकि एकर से पहले कई ठन फिल्म बन चुकिस होही, लेकिन एहर काफी रोमांचक और दिलचस्प हो सकत हे। छत्तीसगढ़ के हर कोना, हर राज्य के छोटे बड़े खबर के सही ठिकाना सीजी के खबरी ला सब्सक्राइब कर लेवा। जल्दी मिलबो एगो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जी हाँ, वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर देवा, सब्सक्राइब कर देवा और कमेंट भी साथ साथ में कर दिहो।